मछरी पकड़े बर जाबो का? अरे यार, पकड़ाय के बाद डोकरा कुलर कुलर मारथे जाने, सब ल जानथों मैं। धर के आहूं, लेकिन आधा माधा जमतिस ना त मोर ठंडा भागतिस। दे डोकरा दे, ओला आधा माधा बना दे। कोन सारा अनदेखना मन हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, देखे नी सकत हे, उंखर घर म चाउर के फूका परही सारा हो। अरे। भागत पड़ीना मन, भागत, भागत, भागत। अम्मा। का हो गे रे? का साग बनास वो? आलू बरी त बने हे रे, जा भात ला खा ले। सब घर ती मछरी चुरत, ते मछरी नी बनातेस वो। वाह, भारी मछरी लाए नी हते, मछरी साग बना डरहूं। भैया चल ना मछरी पकड़े बर जाबो का? नानचुन ते ठेपकी गतर के हवस, मछरी ल ते पकड़ डरबे। वाह भैया, तरिया के पार में मछरी मन चघत हे। ओ तरिया साले तोर बबा के नो हरे, अउ अगर ओ डोकरा हमला मछरी पकड़त देख डरही ना, त कूटत ले मारही। अरे भैया, ओ डोकरा त अपन डोकरी संग ससुराल गे हे। त जाबोच रे। चलो भैया, लेकिन महूं जाहूं। चलो त फेर। बे साले चोर, जाली जल्दी लगा, बता देथों। नोनी, ते जा पार में अबे, डोकरा आही ना त मोर जोर से चिल्लाबे, ठीक हे? हाँ भैया, जावत हूँ। ये सारा कतना बेर फंसही रे। अबे चोई बजा मत ना रे, ती मछरी मन बिचकत हे। हाँ भैया, अब नहीं बजाओं। हाँ, अबे मत बजा ना रे। खानी हे रे बाबू। अरे बाप रे। भैया, डोकरा आगे, जल्दी भाग जा। ते गाँव गए इसका बाबा? सारा 20 साल हो गे गाँव नहीं गया हूँ, आज गाँव जाहूँ बे, आई। ये अरे डोकरी, मौसम के मजा। चखना ल दे डोकरा, चखना ला। अरे भोकलू। यहाँ जय राम डोकरा। आ तो, आ तो। भारी मौसम बनात हो डोकरा। मौसम नहीं बनाबे रे, रुनझुन रुनझुन पानी गिरत ता। ये राइट फाइट के हे डोकरी। अरे कहाँ जाथस ते हा? अरे मछरी देखे ल जात यार, ढोड़गा ओड़गा में। अरे मोरो बर तो लानबे रे, पनपुरो बनवाहूँ। हाँ रे, लानबे त लानबे तो, अब्बड़ दिन हो गे, कौतरी टेंगरा मछरी नहीं खाहन। हाँ डोकरी, लानहूँ, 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 लेकिन मोरो बर आधा माधा जमतिस त मौसम बन जातिस। ए भोकलू, पहले मछरी ला तो धर के आ ले, तान देवत हूँ। हाँ डोकरा, धर के आहूँ यार, धर के आहूँ, लेकिन आधा माधा जमतिस ना त मोर ठंडा भागतिस। दे डोकरा दे, ओला आधा माधा बना दे। हाँ डोकरी, आधा माधा चढ़ही ना तब बने मछरी धराही। ये दे रे भोकलू। ते आधा पिए तेकर कर्जा छुटाबे टूरा, लाबे मछरी। काय चाहिए, खोखसी चाहिए, टेंगना चाहिए? ए, आधा पवन तोर नशा बता दिस का? डोकरा, मछरी मन मोर देखे भागही अब। ए टूरा भोकलू, भगवाना नहीं है, पकड़ के लाना है। ए, टेंशन मत ले डोकरी, 5 किलो कम नहीं लाओं। जा डोकरा देख, हमर एक ठन पौवा के हिसाब नहीं मिली फेर। अबे साले भोकलू। 5 किलो मिल गे डोकरा, 5 किलो। ए डोकरी, आ तो, ए टूरा साले भोकलू गली में मछरी धरत हे। ए टेंगना, ए भोकलू। कहो के डोकरा? ए गुंडा। भई गे डोकरा, हमर एक पौवा के हिसाब नहीं मिल पाए। मोला त पता रही डोकरी, ये साले टूरा आधा में फुल नशा हो जाथे। ए रे, ए रे, भागत, पड़ीना मन भागत, ए, भागत, भागत। ए, मितान। हाँ, बोल ना। मछरी पकड़े बर जाबो का? अरे यार, पकड़ाय के बाद डोकरा कुलर कुलर मारथे जाने, सब ल जानथों मैं। अरे चल ना बे, अब्बड़ तमाशा रहिथे तोरो हा। लेकिन पकड़ा जहूँ ना त बचा लूँ, ठीक है? चलो। ओ डोकरा डर लगत भैया जाने मोला। ले ना बे मितान, मैं थों, ते काबर टेंशन लेवत हस? देखो मितान, मछरी कतनो अकन फंसे हो, तीन हिस्सा भर में बटाही। फेर मैं 1.5 किलो लेगहूँ, मोर भांचा मन ला तको देना है। त मैं काला लेगहूँ भैया, नानचुन कोतरी ला। चुप बे चोई, साले आधा किलो देबो तोला। चल पहली तरिया में घुसर तो। अबे अउ जा ना रे, तभे त बड़े कन मछरी आही का? अबे साले। बे वहाँ मछरी फंस गे रे। ए! जा जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। भैया देख के निकाल तो, मछरी बड़े जक लगत, निकालत नहीं बनत हे। हाँ, आवत हूँ। ओ दे डोकरा आगे मितान, जल्दी भाग जा। कैसे पलट के का रे? के ठन मछरी पाए रे बाबू? मैं एको ठन नहीं पाहूँ बाबा। ले न ओमन ला पूछूं। दुनिया के मनखे मन ला चोदू बना। मैं मछरी वछरी नहीं चोरा रहूं जाने बाबा, मोर पूरा लद्दी फेंक देस। यहाँ तक रहा गई लेकिन बस आवत हे। चुप बे। कते कन पास आज? ए दे बनेच कन पाए हंव दू साग के। अरे एक साग ल बिहनिया खा लेबो, अउ एक साग ल रात कन खा लेबो। तोरे बने हे राजा, हमर जाली म तो पूरा लकड़ी पत्ता आवत हवय, मछरी के तो अते पता नहीं हे। तुहू मन अंते खेलव निपोर, तुहू मन पहा, ओमे फंसबे नहीं करत, अइसन जगह म लगाए हंव। ले बने खेल, थोड़ बहुत ज्यादा फंसही त हमू ल एक आध साग के दे देबे। ले ना हव देहूं। ले चल सौरभ। ए सारा मन कउहा पावत, हमरे आघू म जाली लगा देव, हमर म एको ठन नहीं आवत निपोर, इखर जाली ल हेर के मेले लगही। कइसे राजा, भारी झोलत हस? अरे सब ऊपर वाले के कृपा हे भाई। अरे तोरो म फंसही ना हड़बड़ा झन। सब ल तैं आघू म फंसावत हच रे सारा, अउ तोरो म फंसही कहत हच। हव फंसही, फंसही। ए ददा रे, कउहा भूख लगे ल धर लिस, पेट ह बाजत हे। ओमकार ला भेज दहां। हव, ओतका म देला देखे ल कहि देथंव। मैं एक कौरा खा के आत हंव, त देखबे थोकन भाई। हव, तैं आराम से खा के आ, एती तोर जाली ल हमन देखबो, हा ना यार? ए दम्मा डेमचुल टेंगना मछरी ला हवो। देखा भैया। अरे देखा नहीं रे, वो टिल्ली मन के नरवा म ना जाली खेले हंव, उदित के जाली के आघू म just लगाए हंव। जा देखबे, वो सारा चोर ह कुछु करे झन। जा, जा, जा। अरे साला। ए मेर तो हमर जाली ए नहीं हे। कोन सारा अनदेखना मन हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, देखे नहीं सकत हे। उंखर घर म चाउर के फूका परही सारा हो। अरे साले चिर्री, तैं काबर कोनो ल गारी देथच बे? तैं कुछु नहीं करे, तैं चिंगरी असन टिंग ले काबर कूदत हच रे सारा? साले चिर्री, नान कन नहीं हच, एक थपरा मारहूं तही मेर मुत डरबे बे। रुक ना भैया, लान देता फेर बताहां हमर जाली ल उखाड़ के फेंके हव। अरे का हो गे रे, तैं घर में काबर कचर करत हस? देख ना, हमर जाली ल उखाड़ के फेंक दे, तैं गे त सारा अनदेखना मन। ए, बने होइस रे सारा हो, हमर जाली ल उखाड़ के फेंके ह, तुम्हर जालिये बोहा गे।